जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना, जय धर्मेश, जय धर्मेश। तो कितना खुशी की बात है दोस्तों, आज छोटी सी बच्ची 5 महीना की, नाम है अंचल उरांव, 9 दिन का उपवास। वाह, माँ का भी उपवास और इनका भी उपवास, 9-9 दिन उपवास रहना छोटी बच्चियों का कोई मायने रखता? आप सोच के बता सकते हो कितना हंसमुख, कितना खुश और कितना बढ़िया से हैं। तो ज़्यादा बात ना करते हुए हम चाहेंगे कि हमारे जो धर्म बहन है, जो बच्ची गोदी की है, वो क्या संदेश देना चाहते हैं आपके बताना। हम यही संदेश देना चाहते हैं कि इतना छोटी बच्ची को जब माँ का शक्ति से ही 9 दिन का उपवास में रह सकती है, तो हम लोग को भरोसा करना चाहिए चाला माए और धर्मेश बाबा के ऊपर में कि हम लोग का चाला माए सत्य है और धर्मेश बाबा सत्य है। हम लोग उसी के राह में हम लोग चलेंगे और चलते रहेंगे, यही कहना चाहते हैं। ये महान संदेश, इसीलिए हम कहना चाहेंगे कि आप सभी लोग अपने सरना में, अपना परिवार में, अपने धर्म में आस्था रखिए, विश्वास रखिए। हमारा क्या क्या नहीं है, सब कुछ है। अपना धर्म है, अपना समाज है, अपना धर्म है, अपना भाषा है, सब कुछ तो अपना है। लेकिन हम लोग अनजाना होके घूम रहे हैं, भटक रहे हैं। ये सारी चीज़ भटकाव को रोकने के लिए आज माँ बचपन से ही छोटे छोटे बच्चों को भी उपवास दे रही है और कितना खुश है। तो हम चाहेंगे कि इसी खुशी में हम लोग भी एक भजन गाते हैं, है ना। जय सरना, जय सरना। डमाडोल मना लगियो जल बार के, एक से बचावो सारे न समाज आयो, एक से बचावो धर्मानी, एक से बचावो सारे न समाज आयो, एक से बचावो नशा पानी, सारे न समाज डमाडोल मना लगियो जल बार के, सारे न समाज डमाडोल मना लगियो जल बार के, एक से बचावो सारे न समाज आयो, एक से बचावो नशा पानी, एक से बचावो सारे न समाज आयो, एक से बचावो नशा पानी। काला डोंगा डमाडोल मना लगियो चल बार के, काला डोंगा डमाडोल मना लगियो चल बार के, एक से बचावो सारे न समाज आयो, एक से बचावो नशा पानी, एक से बचावो सारे न समाज आयो, एक से बचावो नशा पानी। जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना। सरना माँ कर कितना बड़ा अद्भुत शक्ति है वो। जे सरना में आवत है सेहे मने जानत है। सचमुच हम ज़्यादा बात ना करते हुए यही कहा कि कैसन हमनी कर धर्म के प्रति सरना माए छोटे से छोटे छुआ मन के और माए मन के भी उपवास देवत हो। ये मैया का नाम है को सुषमा उरांव, 9 दिन कर उपवास और उकर साथ साथ में ये छोटकी मैया, इकर नाम है को अंचल, इकर भी 9 दिन कर उपवास। विश्वास करा हमने कर माए किस तरह से सब कर प्रति कृपा और अच्छाई करा था। एक सांझ छुआ मने दूध नहीं पियाए ना तो कैसन रहा ना चिल्लाए ना, लेकिन 9 दिन माए कर साथे साथे। तो हम सुषमा मैया साहब पूछे चाहब कि तुम मैया पूरा आदिवासी समाज के का संदेश देवे चाहे छले कि तोर तो माए 9 दिन के उपवास दिलो तो दिलो और जो आंचल मैया हो, अंचल ना, अंचल मैया के भी उपवास दिलो, तो समाज के का संदेश देवे चाहे? समाज के हम यही समझे चाहिए ना कि आज हम चाला माँ के और धर्म बाप के हम नहीं हमीन हुआ मानत रहिए, हमीन कर हुआ जहाँ हमर नैहर रहे तहाँ, और हियाँ आए के हमीन बजरंग बोली के मानत रहिए। लेकिन आज हमके सरना माए और धर्म बाबा हमके पूरा रूपे रूप में दिखालै और साँझ के भिनसरिया होलै सेवकी 3 बार मांदर बाजे के सुनालै और हमके से वर्ष बेस नहीं लागे लागलै। और एगो माय लाइल गेलिए हम कि कहत है हमके बेस नहीं लागत है माँ से, हम जात है भक्ताइन घर जाबै और हमके काल हमके भात नहीं खवास लागत है और हमके मांदर कर भी आवाज़ सुनालै और वही मांदर कर आवाज़ सुनाए के और हमके एकदम पूरा एकदम सरना माए कर और धर्म बाप कर एकदम पूरा एकदम शक्ति मिले लागलै कि बेटी तो भात तियन नहीं खा तो के हम शक्ति दे हियो और ये शक्ति भक्ति से तो पूरा देश और दुनिया तो चलाबे और ये शक्ति भक्ति से तो गाँव भी जितना गाँव हथुन से परिवार के भी तो शांति देवे के लगता और जितना तोर घर परिवार में हथुन से के भी सुख शांति से रखे के लगता और जितना तोर माए बहन हथुन से मन के तो सुख शांति से देख लगता और जतै भी छुआ पुता हथुन माए बाप जतै लल्हा चुन्हा से मन के तो सुख शांति से देवे के लगता। और जो कि तैसन देवत है मैया छप्पर फाड़ के वैसन तो छप्पर फाड़ के भी तो करबे तो के पूरा जैसन देवत है वैसन। और तो के खाए ला हम 9 दिन कर तो के देलियो एगो केला तो के 3 गो दे रही बेटी केला, लेकिन तो एक एक तो मांग ले तो हम एक एक केला देलियो और तो के 1 पस्ती हम चना देलियो। 1 पस्ती में तो बेटी तो बोले कि हमके आधा पस्ती नहीं लेबो माए, हम आधा पस्ती लेबो, तो वही आधा पस्ती में तो खा ले और तो 5 बेर तो पानी पियत रही, वही पानी से बस तो 9 दिन कर पास तो कर ले बेटी। ये बस हम बोले चाहे तो ये माए के तो उपास मिलना मिला ये जो चीज कर बेटी जो अंचल है को सीखो 9 और दिन के भी बोललो मैया की तो के जैसन दे हियो वैसन तो 5 महीना कर तो छुआ है का, वो 5 महीना कर छुआ के भी हम दे हियो बेटी, लेकिन हमके 1 दिन में पता नहीं चलला, 2 दिन में पता नहीं चलला, हम माँ से 3 दिन में भक्ति मांग रही तो हमके 3 दिन कर बाद हमके पता चलला। वही शक्ति और वही भक्ति से और वही ज्ञान और वही बुद्धि से माँ जैसन ज्ञान और बुद्धि और शक्ति दिला वही शक्ति और बुद्धि से 9 दिन तक कुछ भी खा लो न पिलाओ और देख कर जो मैया हो अंचल हो से चेहरा किस तरह से हो देख कितना सुंदर और बढ़िया से। तो हाँ ओकर बाप से भी चाहब कि तो ये अगर उपवास के टाइम में तो क्या करत रही कैसा नहीं उनके तालमेल बैठा दे बताओ। ये तो रहबे नहीं करे सब को उपवास में हम नहीं काम करे जा घरे में रह 2-3 दिन पानी दे दी मैया। तो ये मन कर ही आज 9 दिन का उपवास टूटा था तो हमने झंडा गाड़ी करे जाते हो तो बोलना जय सरना जय सरना जय सरना जय सरना जय सरना जय सरना। तो बोलबाना एक बंद करके हे चाला माय हे चाला माय हे चाला माय तोर कृपा कृपा तोर दुआ हमने सही सही और आसान प्रेम और प्राकृतिक का रास्ता में चला थी सरना माय उपवास एक खुद ही रास्ता बताते आज माय बेटी का उपवास हे चाला माय ऐसने शक्ति भक्ति देवे हमने प्रेम से धरती का पूजा करके सरना झंडा सरना जगह में स्थापित करा थी खुशी खुशी प्रेम से हंसी खुशी इके स्वीकार करो चाला माय हे सद्धर्मे हे आदिशक्ति स्वीकार करो और पूरा कर पूरा आशीर्वाद दुआ दे ताकि अच्छाई बुराई से ऊपर उठ के हमने सब कोई महान काम करे सकबै। हे पुरखा हे पचवाला नेम हो होरमार बढ़िया से आशीर्वाद चीके और सुषमा मैया जे सोचो आदिन होरमीन पूरा मन के जय सरना जय सरना जय सरना।